गरीब ऊ ना बा जेकरे लगे पैसा ना बा। असली गरीब ऊ बा जेकरे लगे फालतू काम खातिर घंटों समय बा। बाकी जवने काम से जिंदगी बदल सके ओकरे खातिर बस बहाना रहेला। सच कहत बटा, हम रोज देखत हई लोग कहेला टाइम ना हो। फोन में रील देखत देखत घंटा निकल जाला। हाँ। जिंदगी बदले वाला काम टल जाला, बाकी बेकार काम बढ़त जाला। बाकी इतना सीधा बात लोग समझ काहे ना पावेला। जरूरी बात सुने खातिर समय ना बा, बाकी नुक्कड़ पे घंटों बेकार बात में मस्त। असल में लोग खुद से भाग रहल बा। हाँ जी, दूसरे में कमी देखे में अपन जिंदगी देखे के टाइम कहाँ बा। सुधार का रास्ता एके बार रोज खुद से पूछा, आज जवन कैली उ जरूरी रहल कि बस समय के बर्बादी। अगर जवाब गलत मिले तब तो उ काम तुरंते छोड़ देवे के चाहिए, बाकी छोड़ल आसान ना होला। खाली ज्ञान से कुछ ना होई, अनुशासन जरूरी बा। साधारण आदमी अगर अनुशासन सीख गया तो वो हीरा बन जाला। आजकल तो जानकारी बहुत बा, फिर लोग काहे ना बदलेला। काहे कि अनुशासन में दर्द होला और लोग दर्द से भागेला। लोग कहेला सही समय आई तब शुरू करब, का ई सही बा? भाग्य तब तक न बदली जब तक आदमी अपना आदत न बदली। भाग्य खाली बहाना बा, तो हर कर्म ही भाग्य बनावेला। कबीरदास जी कहले बाटन, काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी बहुरी करेगा कब। समय के समझ ही सबसे बड़ा ज्ञान बा।